बढ़िया लोकेशन, चल बढ़िया बढ़िया फोटो खींचां अड़े। या फोटो भी सुथरी ना आ रही। अर बातां ना घुमाओ, जिस बात का पूछण लाग रही हूँ, उस बात का जवाब दे। के पूछे है तू? मेरे कुछ समझ ना आ रही। यार, कर ले नौकरी की तैयारी। यार, करण तो लाग रहा हूँ, देख। गोबर करे है, कोचिंग पे जावे भी है तू? कोचिंग को तो एक ही हफ्ता होया ना जाए, बाकी जाऊंगा ही। मेरी और क्लास छुड़वा दे है। आ जा, बाहर चालांगे, घूम के आवांगे, पिज्जा खा के आवांगे। एक चीज होगी, ये तू दोनों चीज सोच रही, पढ़ाई भी साथ साथ है और मिलना भी साथ साथ है, दोनों चीज ना होया करे। टाल कर दिया कर मिलण की, मेरे सबर सै, ठीक सै, पर पढ़ाई की तैयारी कर ले। टाल ना होवे मेरे से, पढ़ाई छूट जाएगी। इसी बावली बात ना करया कर तू। तो यार, कब बात करेगा फिर घर क्यां तै ब्याह की? यार, करूंगा यार, इबे टाइम आने दे तू, सही टाइम ना। जा ना तू। मेरे तै इब्बे बतला ले ना तू, हैं? माँ। कौन? मेरे तै इब्बे बतला। माते। हैं? अरे। माँ, क्यों? चुप! माँ, माँ, माँ है मेरी। के? के बीमारी है? अरे राम रे। काटा था माँ। तन्ने शर्म नहीं आती कती भी? अपने माँ बाबू कन तो देख ले है। अरे तेरा बाप है। मैं न्यू कहूँ गाड़ दूंगी धरती में मेरे ससुरा ने। माँ, यो मेरा दोस्त है बस, और किमे कोनी, तू गलत समझण लाग। दोस्ती निभाओ तम। एकांत में आड़े कोई दुनियादारी नहीं दिख रही, कोई चिड़िया नहीं दिख रही, कोई परिंदा नहीं दिख रहा, और तम दोस्ती निभाण आई हो, हैं? स्टेडियम तो है माँ, ए, दे बड़ा की। स्टेडियम सै, दर्द भी हो है, तेरा तो यो दर्द हो है, म्हारे तो बूझ, म्हारा कितना दर्द हो है। अरे भगवान ने एक बेटा भी ना दिया जो तमने संभाल ले है, इसा नशा मदम करोगी तम, हैं? माँ, जिसा तू सोचे इसी किमे बात कोनी, यो सिर्फ मेरा दोस्त है और कोचिंग पे हम दोस्त हो ना, वो सिर्फ स्कूल ताईं और कॉलेज ताईं और आनते जानते राह में मिल लिया करे। माँ, आड़े के करण आया? माँ, जब तू न्यू देख, अगर मेरे ते किसे ने बताई है अक थारी छोरी उड़े बैठी है, मैं जब आई हूँ, जब वा मन्ने बता सके है, तो वा 10 बंद्यां ने और नहीं बताओगी? के इज्जत रह जाएगी मेरी? मैं आगा तक आंटी, हम तो पढ़ाई की बात करां थे। पढ़ाई की बात आड़े होया करे? आड़े होया करे? माँ, मारे क्यां तै माँ? चुप हो जा, मैं न्यू कहूँ, मन्ने मजबूर ना करे, समझ गया? जा ना। ना रे। ना, ना। माँ। नहीं बता। और पछे जब छोरी के लग गया ना। कोनी दिखा माँ, मैं आपे कोनी मिलूंगी बस। मैं कोनी इससे कोई पढ़ा। चला जा यार। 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 के? यार, यार, चला जा यार, हैं? गलती होगी। चला जा मनदीप। चला जा यार, डूब जा। वा माँ, एक टोन होवे बोलण की। मत करे इसी टोन, जिस तै म्हारी आत्मा दुख पावे, मत मारे इसी टोन। अच्छा ठीक सै, तो पहर ले तू, चप्पल पहर ले। आज मन्ने न्यू बेरा पट गया, छोरी पैदा करके गलती कर दी, इतनी बड़ी गलती होगी मेरे तै, मन्ने ना बेरा था। माँ, माँ, तू छोटी छोटी बात का बतंगड़ बनाण लाग रही है, इसी किमे बात कोनी, तू क्यों रोण लाग रही है? बता, आड़े कोई देखेगा तो के सोचेगा, के बेरा के कर दिया इसकी छोरी ने। छोरी और यारां तै मिलती है और मैं कुछ कोई यार वार कोनी माँ। तू देख, आण लाग गए ना चक्कर। चल तू घर ने। घर ने तू चल। हाँ तो चल, तू चालण तो लाग रही तू। तू चल। तो छो में क्या? तेरे बाप तो रजनी फांसी चढ़वा दी ना, तो मन्ने असल की जानी है, तू चल। हाथ दुखण लाग रहा माँ। आंधी चालै है। हे मेरे बाबा गोरखनाथ, बस मेरे परिवार में हमेशा न्यू ही खुशियाँ ल्याता रहिए, न्यू ही हंसमुख राखिए सबने, न्यू ही खुश राखिए। जिस तरह आज म्हारे घर में सुख शांति है ना, न्यू ही हमेशा बनाए राखिए बाबा। बस यही दुआ करण आऊँ रोज मैं तो आप तै। हंसता खेलता राखिए मेरे परिवार ने, हमेशा न्यू ही बांध के राखिए। सारे मंदिरां में ढूंढया अर महारानी देख, गाम तै कितना दूर मंदिर में आके जोत बत्ती करे है, इसने भगवान आड़े मिले हैं। हाँ भगतनी, के बात है? थम भी आगे के? सही काम कर दिया यो तो, थम भी माथा टेक ल्यो। आज तो चलो। मन्ने ये ढोंग अर ये पाखंड मन्ने पसंद कोनी, ठीक है? गाम में भी मंदिर है, घर में भी मंदिर है, पर तेरे यो गाम तै परे यो भगवान पाया के यो मंदिर पाया? भगवान तो सारे एक से हैं, पर अच्छा। बाबा गोरखनाथ का तो एक ही मंदिर है अपना। सारी चीज है घर ने। अर जद तस्वीर देखे ना तो बाबा गुग्गा की भी है, बाबा गोरखनाथ की भी है, बाबा श्याम की भी है, माता रानी की भी है। पर तन्ने इस मंदिर में आण का मतलब के था, वो मैं समझ गया। मन्ने बेरा सै, क्योंकि आड़े स्टेडियम धोरै लागै सै, नए नए छोरे देखेगी, बढ़िया है ना? अब के बोलण लाग रहे हो मंदिर में खड़े होके, कोई सुनेगा तो के कहेगा? अरे मैं बोलूँ हूँ ना तो मन्ने भी शर्म आवे मंदिर में खड़े होके। अर तू ये कर्म करण आण लाग रही, कौन आशिक आया था तेरा? थम पागल हो रहे हो? किसने बुलाई थी तू? हैं? थम क्यों उल्टी सीधी बात करण लाग रहे हो? मैं मंदिर में माथा टेकण आई हूँ, मेरा कोई मतलब कोनी स्टेडियम पे। तेरा माथा खूब सा, जो इतनी दूर इस मंदिर में आके टिक्या है, हैं? ये पागलां आली बात कर। पागलां आली बात, मैं घणा ही समझदार हूँ, ठीक है? दुनियादारी देख राखी है मन्ने। चल ठीक सै, जो भी कुछ कहणा ना, घर ने चाल के कह दियो, पर अड़ै रहण दियो, कोई सुनेगा तो के कहेगा? अरे यो तो रोला है कि लोग देखेंगे, लोग देखें तो के कहेंगे? या उड़ती गड्ढा की बहू अर आड़ै आके धोक मारण आवै सै, सब ने ज्ञान सै। अर मन्ने ना सिखाओ तू, मैं के बोलण लाग रहा हूँ, तन्ने शर्म नहीं आंदी, मन्ने के शर्म आओगी? तन्ने पल्लू तार रखा है। मन्ने के कर दिया पल्लू तारना? मंदिर में तो आई हूँ। अरे, मैं कोई उल्टी थोड़ी चालूं, तम इसी बात करण लाग रहे। तू सुलटी भी कोन चालदी, तू किसी कोन चालदी, लखणा सिर रह ले ना, तो घर बस जागा, ना बसा कोनी। सारी हाण शक ना करया करते, ठीक है? मैं शक करण की जरूरत कोनी, तेरे लखण बता दे हैं। चलो, ठीक है? इसी कोई बात कोनी, चलो। चलो, चलो। जी तो इसा करे तेरी गिट्टी आड़े बीच के आड़े मार दूं। कोई बात ना, घर में जो कुछ कहना ना कह लियो, और आज के बाद में मैं अकेली रहण दूंगी, थम गैल आ जाया करो। अरे तो तन्ने यो ए मंदिर भावै सै? हाँ, मन्ने यो ए मंदिर भावै है। हाँ, क्योंकि आड़े लुंगाड़े आवैं सैं, बढ़िया। फेर वही बात बनियान, बनियान में प्रैक्टिस करे हैं, उनकी देही दिखे, जिब तेरी देही बळदी होगी, है ना? मन्ने बेरा सै। ये सब कुछ बोलण तै पहली ना सोच लियो, के बोलण लाग रहा हूँ मैं। मैं तो ठीक बोलण लाग रहा हूँ, पर तू है ना, तू इन पायां डाट ले, जो इतनी दूर आके तेरी धोक लागे है। वहाँ मार दूंगा धोक, रागण हो ले। तन्ने कड़ै कड़ै कौन सा मंदिर में टोहया, मैं न्यू कोन बेरा पाटा। तो इतनी तो देर भी ना हुई, मन्ने आके बस जोत ए लगाई है। देर? मुझे खामखा गुस्सा में हो रे। थोड़ी देर हुई है, फिर तो कोई आशिक लेके आया होगा तन्ने बाइक पे बैठा के, है ना? हाँ, यो ही काम रह रहा मन्ने तो। इस तरह बोलण लाग रहे, बेरा ना कितने गैल गैल हांडै हैं। कितने गैल गैल। घर के कहण लाग जाएं, जब बाहर क्यां की हिम्मत पड़ जाए कहण की। हांडण भी लाग जाएंगे, जै ये लखण रहे तो। अर के बेरा हांडदे हों। माड़े संस्कार ना दे राखे मेरे घर के। माड़े संस्कार। तेरे बाहर आके ये तेरा चरित्र क्यों खिंडा रखे तन्ने? घरां मार लिया कर धोक। एक तो ना चुपचाप चाल पड़ो। घर ने कह दियो जो कुछ कहना है। माड़ा खिंडा है। ना रहण दियो। अग न ले। जलूस काढ दे तेरा जलूस है। सुन ले ना, मार दूंगा जान तै। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एक बात सै भाई, एक तो वा तड़के उठ के 4 बजे अर लेगे अपनी टोकरी अर चली जा समंदर में, अर तेरा घड़े का पाणी खत्म हो जा, पर तुलसी माता नै सींचना तेरा खत्म ना होवे। तम न्यू करया करो, कटोरा लेके अर मंदिर में बैठ जाओ, म्हारी खातर खाणा मंदिर में तै लिया करो मांग के नै। भीख मांगण में अर भगवान तै मांगण में बहुत फर्क हो है, ठीक है? भगवान तै सब मांगे है अर भीख वे मांगे हैं जो अपाहिज हैं, जो कमा के ना खा सकते। आप इसी बात क्यों करया करो? भीख सब मांगे हैं, बड़े आदमी मंदिर के में जाके मांग ले हैं। अक भगवान हमने टाटा बिड़ला बनाइए अर भिखारी बाहर बैठ के कटोरा लेके मांग ले हैं। मन्ने तो किमे ज्ञान ना आंदा थारी इस पूजा पाठ में। दुनिया की सासू है ना, मानू बाट देख्या करे, म्हारे इसी बहू आवै, 5 बजे उठे, पूजा पाठ करे, धोक मारण जावे। एक आप हो, हम कितनी जोत बत्ती कर लें, आपने कुछ रास ना आंदा। जो घर दुनिया में की सासू न्यू भी बाट देखे है कि हमने खाट पे चा की कटोरी दे दे, पर मैं घेर का सारा काम करया हूँ। जब तू उठे सै, नहा धो के तू आड़े तुलसी माता, कोई लड्डू गोपाल ने, कोई शेरां वाली माता ने, कोई तुलसी माता ने, थमने बड़ जुटा रख्या है। एक बात बताऊं माँ, जिन सासुआं ने खाट में चा चाहिया करे ने, वे आराम ते बैठ के नै अर देख्या करे के बहू काम करे, लेकिन अच्छा। आप बेरा के करो, आप म्हारे बरोबर उठ के लाग जाओ काम। जब बहू 4 बजे उठी तो आप 4 बजे क्यों उठो? चाय पेट कोनी रहे मेरे। इबे थमने पैर के बांध ल्यूं मैं, इतना काम थम इब करो सो ना, इतना तो पैरां के बांध के कर दूं। तम उठो सो ना, उस टाइम तो म्हारे जमाने में घास की बरोटी लिया करदे हम। अगर माँ फिर आपने इतनी जल्दी उठण का तकाजा रहे तो एक कप चाय भी पी लिया करो आप। क्योंकि म्हारी खातर तो आप बाट देख ना सकते। अर हम ल्यावां, इतना आपने दोफारा दिखण लाग जा है। क्या ना करो, तमने भी बना के दे देंगे खाट पे। बूढ़ी होगी ना, थारा आला कोई दरखत को रह रहा, टूट गए थारे तो। माँ, बहुआं ने बहू समझो ना, मैं तो या उम्मीद भी ना करती कि आप हमने बेटी समझो। बहुआं की नजर तै तो देख लो। इतनी जबान चल है, इतने हाथ ना चल रहे तेरे, हैं? काम करदे तो तू जुड़ जुड़ करे, जणू ढेरे मारे से, हैं? और जबान है चपर चपर, चपर चपर, एक गाड़ी लाग रही से। जबान कोन चलांदी माँ, अपना रे चलाओ रे। अब घर चलाना आंदा कोनी, जबान चलाओ से। चाय की घूंट बनाओगी, के आड़े भीत बनी खड़ी रहेगी बे? हाँ, जाऊँ। ना जावे क्या ने? मैं तेरी धोक मारूंगी। टींगर ने कह के ना, पहाड़ तुड़वाने पड़ेंगे, न्यू मना कोनी मानने। चाहे तुलसी बगानी पड़ेगी किते। देख के के टेक रखा इस पे। वो तेरी का, ये उड़ी जा उड़ी रे। हाँ? या के बड़बड़ांदी जा सै? हाँ? उल्टी भी आण लग रही सै। क्यों रे इसका? देखनी पड़ेगी। कित है? अरे उरे सूं, के हो गया? के हो गया? हाँ। मेरे तो बुझे के हो गया? भाजम भाज गई सै, फिर उल्टी आई सै। के करूं? के अपनी इसी तीसी कराऊं? न्यू बता दे ना। अरे किम बात भी होगी, बात तो बता। बात सुन, वा छोरी आज उड़ै कॉलेज का पाछे एक छोरे गेल्या बैठी थी। छोरी? इब ल्याई सूं उसने पकड़ के ने, शक्कर दोफारी में भट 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 करती गई उड़े ताई। अरे पकड़ के ल्याई सूं। तो के कहण लाग रही सै या? वा बबली की माँ, वा बता के गई है मने, अक थारी छोरी न्यून जाण लाग रही थी। तो एक बात बता श्याणा, जब वा मन्ने इस तरियां बता के गई है, अरे किसे माँ बाप ने भी ना बताया करे न्यू छोरी के बारे में। अरे इसी फाट्या तो बताएगी गाल में खड़ी होकर ने, वा कह कान बता के आई होगी। या छोरी क्यों म्हारी इज्जत खिंडाण लाग रही है, न्यू बता दो। कि मत ध्यान दे ले, अक मैं हांडूं बाहर भीतर भी। स्याणी, ये बात तो छोटी कोनी। अब तन्ने मेरा आगे भी जिक्रा कोनी करया। अरे गाड़ दे इसने किते। पढ़ा ली बतेरी, बतेरे कॉलेजां में हांडा ली। जब तक कहा करे श्याणा, बेटा ना हो ना, तो बेटी न्यू करया करे। अरे कम से कम बेटा हो जाए, तो इनके सर पर छाया तो हो जाए। हैं? जी, छोरी ने भी तो सोचना चाहिए, के करण लाग रही सै तू? के सोचेगी? म्हारी इज्जत उड़ाण लाग रही। नहीं सोचेगी, कदे बैठ के समझावे है को घड़ी, कदे बाहर भीतर की बात बतावे है। हाँ। सारी जिम्मेवारी मेरी है, मैं तो घर का काम करूंगी, मैं इनके पाछे पाछे कॉलेज में हांडूंगी। सारी दोफारी गाल दी मन्ने, क्यूकर ल्याई हूँ, मेरा जी जाणे है। ठीक सै। मैं तो न्यू कहूँ सूं, का उड़ै पाड़ अर चार रैपटे। के हो जाए? के रे? छोरे ने तो बिनाश का आई हूँ मैं, उसका तो अच्छे देदड़ का आई हूँ मैं। हद है ना, माणस और माणस का बीज हो। मेरी छोरी का आड़े धोरे भी ना पाजिए, ना तो काट दूंगी हल्ले। इब न्यू ना बेरा वो सै किसका, कुण से गांव का सै, कुण से गुआंड का सै। रै ढाल क्यां के ठिकाणा होता, और शर्म तो अपनी छोरी ने आणी चाहिए। और स्याणी तू के सोचे सै, मैं के समझाऊं कोनी? मैं के न्यू सोचूं, अगर मेरा टाबर न्यू गैर चल रहा है और मेरी इज्जत खराब हो, किसी बात करण लाग रही। आज तक कती है ना, जी तो लिकड़या नहीं है और कसर किमे रही नहीं। कती के बस। मन्ने नहीं बेरा था बेटी इसा काम करेगी। तन्ने तो इसी बात सुणाई सै, मेरे तो पायां तले की धरती लिकड़ गई स्याणी। आज किमे न किमे करना पड़ेगा। किमे न किमे ना करना। इसके पीले हाथ तो करने पड़ेंगे। हाँ, या कहूँ मैं तने। और के करूँ? और कुछ ना करना, किते टोह के मड़ा घर बार सा, अरे न डगाड़े तै, उड़ै खटेबे करेगी, जब वो नाक कटेगी। अरे किससे अभी तावले करनी पड़ेगी, ना दूधू होगी ना, तो फिर कोई रिश्ता भी ना करेगा। तू के जाणे है, बबली की माँ किसी ने बतावे ना की? सारा गाम में न्यू ला लिए तू, कंप्यूटर सै वो। अरे बा, किसे ने बेरा, किसे ने कोनी बेरा। इतनी गैल थोड़ी ना दबाया करें। इसी बता, मन्ने कौन सी गलती कर दी? अरे मंदिर में ही तो जाऊँ हूँ, अरे घर ने सुना ले जिसने सुनाना हो। उड़ै जुलूस काढ़ना शुरू कर दे है, उड़ै थप्पड़ मारने शुरू कर दे है, गाली काढ़नी शुरू कर दे है। सुनीता, क्या हो गया? हुआ के था? के बड़बड़? तन्ने तो बेरा है, किस घर में चाल के रहा है। मंदिर में तो गई थी, उड़ै जाके जुलूस काढ़नी शुरू कर दी। कोई बात ना, फिर तू एकली थोड़ी ना है, मैं भी तो हूँ। जिसकी बेइज्जती हुआ है। माँ का स्वभाव ही इसा है, वा कुछ कर भी तो ना सकते। पर इतना थोड़ी ना होया करे बेबे, अगर गलती हो ना तो फिर तो इंसान सुनता अच्छा लागे कि चल मन्ने गलती कर दी, बेशक दो थप्पड़ मार ले। ये बिना गलती के मैं इतनी सहन लाग रही हूँ। तो तू के चाहवे है? ए माँ का सिर फोड़ दे के जाके ना? माँ की कोनी कहती, तेरे देवर की कहूँ हूँ मैं। आज मंदिर में गई ना, उड़े जाके न किमे किमे बोलनी शुरू कर दी। बेबे। इब नू थोड़ी ना सुनया करे इतनी। वो तो वो बोलेगा जो उसकी माँ कहेगी। तू टाल कर दे मंदिर में जान की। तो मंदिर में मैं के गलत रास्ते थोड़ी ना चालूँ, अच्छी तो बात है। सुनीता। प्रार्थना ही तो करके आऊँ भगवान आगे। किसे किसे घर में ना कोई ना कोई नास्तिक पैदा हो जा है और कहा जा है। नास्तिक कोन्या, यो शक करे है। एक स्टेडियम धोरै लागे है, ये छोरे आवे तो इन्हें देखण आवे है, यो इल्जाम लगावे मेरे। इब घर ने भी बताण जोगी कोन्या मैं, घर ने किस तै बताऊँ, मेरी माँ है, मेरी माँ तै बता के क्यों टेंशन दी मखा। बेबे, घर के तो टेंशन दिए ना जावे। बाकी तेरा लोग का भी के बहम होया, वो खुद सुथरा कोनी इस मारी के। नु तू खुद जिसा है ना, दूसरे पे इल्जाम मत डाले। भूंडा सुथरा की बात कोनी आरजू, इंसान का दिल साफ होना चाहिए। वो कोनी ना इस घर में, किसे का कोनी, समझी? अरे बाबा, ब्याह दिए तो आपां ने ये सब बर्दाश्त करने पड़ेंगे। आज मैंने माँ का एक दो बात तो के कह दी, मेरे सिर पर चढ़ गई। माँ तो साथ दे रही है, अगर माँ किते की हो तो ये बोल ज्या के, इतनी हिम्मत कोन्या। बेबे, अपना हाथ में बस बर्दाश्त करना है। अर नू जगह जगह खड़ी होके कोसेगी ना तो कोई सा ना कोई सा सुन लेगा, फिर तेरा झाड़ा लगा देंगे। किमे बात है तो अपना मन मन में गा लिया कर, ठीक सै? मन में गाण जोगी भी कोन्या, ना किसे आगे बताण जोगी, ना किसे आगे बैठ के रोण जोगी मैं। मैं भी तो सेम हूँ। तू तो ले बाहर जावे, मैं के बाहर जाऊँ? तू घर ने रहते रहते सुनावे यार, ऊपर तो यो ताना और है कि मन्ने बैठी ने चाह कोन देंदे, मन्ने थारे तै चाह प्याणी पड़े है। वा उसकी खुद की देही खाट में ना टिके तो इसमें म्हारी के गलती बेबे? तो हम के नू कहवां कि माँ उठ के काम कर ले तू, दो दो बहू आ रही, हम खुद करण लाग रही काम है, तन्ने के जरूरत पड़ गई? उधर आराम तै बैठ के राम का नाम ले। चैन तो कोन्या देही में। असल में सुख शांति कोन्या चाहती इस घर में, सुख शांति रवे, बात या है। छोड़ ना, ये गैस चालू छोड़ रखा है। दिमाग खराब हो रहा है किमे याद ना रहता, किस तै कह दे, किस तै ना कह दे। सारे पत्ते बळ गए, मरुए के। बेरा कोनी के गंदा किमे बगाया सै। तन्ने बताऊं बेटा? हाँ। ज्यूकर ये पत्ते बळ रहे हैं ना मरुए के, न्यू मेरा खून बळे सै थारी बहुआं ने देख देख के न। माँ। पर थारा समझ में ना आवे बात। अरे तो, अरे उरै नै आ जा। क्यों बिन काम नहीं पौधा तेरा खड़ी सै, ये टूट जाएंगे तेरा वजन। हाँ, मेरे वजन तो टूट जाएंगे। मैं तो घर में ही कोनी सुआऊं किसे ने। बहुआं की वजह तै ये पत्ते कोनी बळदे, अर ना तेरा खून बळदा। अच्छा। ठीक सै, ये खुद की कमी तै बळे हैं। तेरे में भी किमे न किमे कमी पाओगी। अच्छा, मेरे में कमी तू बताओगा इबे? माँ, वा कमी ना बतांदा। तो? इसका बहुआं ने, तेरे दो बहू सै, दो छोरे हैं, अपना घर बना के राख उनने, सुन ढाळ रखेगी तो सुन ढाळ बहू भी रहेंगी तेरे धोरै। जै दुश्मनी करूँ ना, तो एक मिनट इस घर में ना रहने दूँ। शराफत मान मेरी, अक इतने चलत्तर करया पाछे भी अड़ै डाट रही सूं, थारी मारी। बात तो माँ तू ठीक कह है, म्हारी मारी राख रही है, म्हारी मारी कोनी राख रही, अपनी गरज ने राख रही सै। के गरज है मन्ने? गरज सै, कदे छुच्छे का गरज है, कदे बात की गरज हो जाएगी आगे आगे कोई दिन पाछा लेके ने, कदे लेण देण की, कदे कोथली की, कदे सीध्या की। अरे, एक रिंगट होया सै, अर जहाज ना तार गए वे, कदे नी सोचा कि सब किमे उनका दियोड़ा सै। माँ, मैं नू ना कहंदा। तो? अगले जहाज तार गए, नू कर गए, वो कर गए, अगले चल किमे नहीं दे के गए हो, ठीक सै, और दे देंगे, के भरोसा आगे देना होगा तो, पर माँ तन्नू देखण है क्यों लाग रही है, हैं? इन बहुआं ने अपनी बना ले। भली ना सही है, तड़के ही लिकड़े हैं। कोई तो माता मसाणी का मंदिर में जा, कोई तुलसी माता ने पूजे, कोई एक भी काम की कोनी। तो मन्ने तो न्यू लागे सै, अक वा मंदिर का बहाना लेके बेरा कोनी कित जा सै छोटनी तै। किसी बात करण रही माँ? सही कहूँ सूं मैं। तेरे टाबरां के बारे में उल्टा बोलण लाग रही, तन्नू देख ले परे। पूत के पैर पालणे दिख जाया करे, घर के काम ना आवे उसने, और बाहर जाणा आवे उसने। अच्छा, इब उनके ऊपर इल्जाम भी घालण लागी माँ, किमे तो शर्म कर ले। अच्छा, इब तू मन्ने सिखाओगा कि मन्ने शर्म करनी चाहिए या बेशर्म होना चाहिए? मेरी बात सुन ले बेटा। हाँ माँ। बहुत हो ली है, मेरे पे या बर्दाश्त ना होवे। ये बहू संभाली जांदी हो तो संभाल लो, समझा लो अपनिया ने, मेरे कहे में चालेगी, और नहीं ताड़ दो, रिश्ते बतेरे आवे हैं। ताड़ दिया? हाँ। किसके रिश्ते आवे हैं? माँ, म्हारा ब्याह हो रहा है दोनों का। फिर? ठीक है? अर धणी बीर का रिश्ता जो रहो है ना, वो सात जन्मां का होया करे। अच्छा ना कि रे। जन्म का। मैं तो बिना ही सात जन्म आ रही हूँ, बिना ही रिश्ता आ रही हूँ। एक जन्म में सात रिश्ते भी हो जाया करें। आई समझ में? सात रिश्ते? हाँ, न्यू कोनी बेरा कौन सी बसा और कौन सी चली जा। लिखवा के ल्या रख्या पर्चा कर्म का। कसूते काम हो रहे सै माँ, के बोलण लाग रही सै, तन्नै न्यू ना बेरा। मैं सही बोलूं हूँ। न्यू कहा करै, माँ तो ममता का सागर होया करै, अर तै बालकां नै के लक्षण सिखाण लाग रही सै? अरे ममता उस पर लुटाओ जो ढंग का हो। लक्षण के, ठीक कहण लग रही है माँ। के ठीक कहण लग रही है? एक के 15 रिश्ते कर ले चाहे और 15 ब्याह कर ले। सही कहवै है यो। हैं? तेरे तै छोटा, फिर इस पै ले ले अकल। हाँ। और सर पर थोड़ी ना बैठाया करै उननै। या अकल माँ ना देवै। इसमें मेरे बरगा दिमाग सै, तेरे बरगी ढाल भूस कोनी भरया माथा में। भूस तो अपणे घर नै भर राखे सैं दो, कित्ते तै कोनी। अर एक तो जो मंदरां में जा है ना, अर या औरां के चक्करां में हांडै सै, मन्नै इसी लुगाई तो 1% पसंद कोनी। चुप। अरे, के बोल्या? सही बोलूं सूं माँ। क्यों धमकावै इसनै? चुप करण लाग रह्या सूं। अपणे शब्दां नै उरै आराम दे दे, ठीक है ना? कहण लाग रहा हूँ मैं, मन्नै इसी लुगाई चाहिए कोनी। तू रह चुप तो, मेरी बात सुण, इन हाथां में चूड़ी कोनी पहर रह्या तू, दे के घेटी में अंगूठा मार दे, इसी लुगाई नै ना राखै तो। अच्छा। हाँ, जेल में कौन देश जागा पाणी का ना भरे, क्यों जांगे जेल में? क्यों जागा, हैं? न्यू भी कह क्यों जागा? बहू नै बनवाण ला रही है तन्नै कहा है। घणे तरीके हैं, यो, तन्नै भी ना बेरा पाट्या हुआ, मैं यो विभीषण है यो। हाँ, पूरा। बेशर्माई की हद होया करै, छोटा सा बालक सै, इसकै ना बेरा होता, 1 साल का भी कोनी यार बेचारा वो। घर का। फिर क्या हो गया तो पल जाएगा वो, बालक तो अपणा सै, पर वा लुगाई हर्या हो रही पूरी। तो लुगाई दूसरा की सै? दूसरा की सै, एक ढाल तै तो। उसके चरित्र ना देखे तन्नै? माँ, मन्नै चरित्र देख राखे हैं, बड़ली के देख ली, छोटनी के देख ली, दोनों बढ़िया सैं। अरे रहण दे, ज्ञानी ज्ञानी। देख लिए, बोल, मान के रे। यार तो बात करना, करड़ा काम हो रहा सै भाई। इसकै कोनी समझ में आवै। माँ, क्यां खातर समझाया करै फिर तू इसनै, हैं? अरे मैं न्यू सोचूं हूँ किमे अकल आ जाए इसकै, पर यो तो थूण का थूण सै। मैं करूँगा इब इलाज, अर जी तो इसा करै है, उसनै नहीं, इन दोनों नै मार द्यां। दोबार के ब्याह जावांगे, अर यो भी ब्याह जागा ना, के बेरा बढ़िया आ जाए लेण देण में। ठीक कहो बेटा, जै यो काम कर देगा ना, तू एक नै ले हाथ घाल के, दूसरी तो डरदी आपे चली जागी, अर ना जागी तो उसनै मैं देख लूंगी। तो माँ, टेंशन ना ले, यो ही काम करणा मन्नै। इब मेरै जचगी, अक तू मेरे पै गया है, उसका के करूं? वो तो गुलाम हो रहा है रांड का। सही कह है, पर या गुलामी घणे दिन ना चालै। आए कोन्या सुणी तन्नै? तमन्ना। काम लाग रही होगी किमे। काम करण की दिक्कत है तन्नै या? काम करण की तो कोनी। सुण इब। हाँ। क्यों रुक्के मारण लाग रही है? शर्म तो आंख्यां में सै कोन्या तेरै। छोरा देख दिया है। अर कदे इब नाक कटवा दे ना। इब कन तै छोड़ दी थी मन्नै, इब कन गोला लाठी दे के मारूंगी, ले बता दिए तेरे ताई। तो माँ, इब ब्याह क्यां तै करै है? थोड़ा सा टाइम दे दे मन्नै, पढ़ाई पूरी हो जाए, फिर कर दिए, मैं के नाटूं हूँ। छोरी, पढ़ राख्या सै तन्नै, पढ़ण के लक्षण सैं तेरे। अर या तो तेरी माँ चली गई उड़ै, जब मैं चल्या जा ना, तो उड़ै मार के दाब के आऊँ तन्नै। के सोच रही है तू? बाबू ही सब। बाबू बूबू करण की जरूरत ना है। बतेरी बोल ली तू, अर बतेरे तन्नै कॉलेज मांड ली तू, इब नहीं। पढ़ा ली म्हारा जितना ब्योंत था उतनी। इसका पाँ भी लिकड़ रहा है, जबान भी लिकड़ रही सै। न्यू कोनी, अक माँ बाप जो कहैं ना, वो कर ले, इस मुंह नै बंद कर ले, जबान काढण की जरूरत नहीं सै, समझ गई ना? हम जो करां हैं ना, वो ठीक करां हां, बस सुणदी रह तू। किमे थोड़ा बहुत लखण ना अपणी बड्डी बेबे तै सीख। ब्याह थ्या पाछै जा, क्याहें का भी जब उलाहणा आया होता है, हैं? अर फूल सा छोरा हो गया, ठीक है? के बेरा? घर बसा ले अपणा, हंडा दी तू, कोन्या हंडण की छोरी। अर वा तो उरै थी ना, तो भी कदे उलाहणा कोनी ल्याई कुंवारी भी। कहूँ रे। अर इसके लक्षण देख ले, तन्नै शर्म कोनी? बार बार बाबू एक बात। मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा, मैं तेरा डोगा मार दूंगी, एक कम पाड़ दूंगी तेरे सिर नै। डोगा कोनी है, पिट के मानैगी, न्यू बिना माननै भी कोनी। कदे तो उसनै यार कह सै, कदे ढब्बी कह सै, कदे दोस्त कह सै। चलत्तरबाज छोरी। इन तीनवां का एक का मतलब होवै है। मतलब की बच्ची, या तेरी माँ झूठ बोल रही के? हमनै झूठे बनाण लाग रही। तो मैं झूठ बोलूं बाबू? और के? आपका कसूर कौन देखे? अरे इसा वो लिच्चड़ छोरा के मैं आज का ना साथ का। टांड जितना तो लंबा, इसे लंबे लंबे दांत खरपा बरगे, हैं? अरे डूबा तो इसी जगह डूबा तो इसी जगह तो डूबा जड़ै पाणी हो। अरे क्यों डूबा है? तो कोरा कलर डूबगी। फिर ब्याह बाद में सही हो जाएगा। छोरी। वो कहवै थी जा तो कहूँ मैं। तू ब्याह तेरा टोह दिया है बंदड़ा, ठीक सै, अपणै तैयारी कर ले। अर जै किमे ऊंच नीच, पहली बात तो तन्नै घर तै बाहर पां नी टेकणा, समझ गई? टेकणा है कोनी। हाँ। पहली के, मैं न्यू कहूँ सूं घर तै बाहर लिकड़गी ना, तो जान तै मार दूंगा। कोनी जांदी। कोनी जांदी। रोटी राटी खाणी है कि ना? खुआ दी तन्नै पलोथणे। मन्नै खाणी है कि ना? हाँ। खा ले टूक। मरेगी ना। बंद करते हो, रोटी पाणी सब भी बंद करते हो, कमरा कुमरा। आपे हो जाएगा। तेरे तै लौतार बतावां हैं, तेरा रोटी पाणी, तेरा सब किमे बंद होगा। इसी माँ मन्नै कोई ना देखी जो अपनी औलाद ईब देख ले। तो इसी छोरी भी ना देखी हमने कोई। ईब देख ले। तेरे बरगी। छो मारे बिना बात। सच्ची आ रहा सूं। अरे मेरी इज्जत माटी मिलाण लाग रही, और क्या करेगी, माणस धोरै इज्जत हो जाए। और मेरा सिर फोड़ दे, कसर मिट जा ना, जब यो बात छोड़ दिए, पर फिर आगे ना कहिए, ये भी कह ले कि सिर फोड़ दे। या ना डरती किसे तै। डरे के, बेशरम हो रही सै। शर्म लिहाज तो सै कोनी। डरना के रह गया? तू उठ के चली, क्यों ना जाती? चल जा छोरी म्हारी आख्यां तै। अपने माँ बाबू धोरै बात भी नहीं करूँ के? बात करण जोगी सै तू? देख तू। इसे माँ बाप की शर्म राखै ना, तो इसे कांड कोनी करै। बेकार। कोनी, मन्नै तो किमे दाल में काला लागे है, ठीक है, या और ढाल हो रही है, बात भी और ढाल करे है। मन्नै तो लागता नहीं है किते पूरी गेरेगी। तू इसका है ना ध्यान रखिए। मैं ध्यान रखूं, मैं इसकै बंधी बंधी हांडी जाऊं, काम कोन्या करूं किमे भी। अरे घर नै तो रह सै, मैं तो बाहर भीतर चल्या जा, सौ काम सै। ना तू तो बाहर भीतर के संगवा, वो जरूरी है। अच्छा, मतलब बैठ जा घर नै, है? तेरा कहने का देखी, मतलब मेरे गेला भेजा ना खावे मेरा। भेजा ना खावे। अरे इसकी रांद कट जा ना, तो गंगा नहाए हो जावां, बस। दुनिया नै सोचा, म्हारै छोरी हो, म्हारै छोरी हो। अरे छोरी इसे गुल खिलावै हैं। माँ बाप का कति जमा न्यू नहीं सोचा, माँ बाप के बारे में एक बार भी, अक उनका क्या हाल होगा, उन्हें लोग क्यूकर जीण देंगे, क्यूकर ना जीण देंगे, हैं? इननै इस बात तै कोई मतलब कोनी, इननै तो बस ऐश करणी है। अर वा भी छोरी सै, सारी एक सी कोनी हो, पांचों उंगली तो बराबर भी कोनी होंदी। उन्हें गां नै पाणी प्याया एक बार, आज मेरे पां तै कोनी चाल्या जांता, मसोड़ा आ रही है। सेका ताड़ी कर ले किमे। कोई काम था? काम था? पोत लिया होगा मुंह पर मेकअप, दड़ी। हाँ? एक बात बता, और या बात है ना, मन्नै घणे दिन हो गए, मैं पूछण की इच्छा हो रही है, पर आज मेरा जी कर रहा है कि पूछ लूं, हिसाबे कर लूं बात का। ये कौन सी बात रहगी बाकी? के चल रहा है थारे दिमाग में? बात तो बहुत घणी रह रही है, फिलहाल तो या सुन, तेरे घरक्यां नै सदा ए मेरी नाक कटाण की सोच ली के? उननै बीड़ा चाब राख्या है कि ले दे के इसनै किसे ढाल जमा बेइज्जत करी राखां। तो ईब के कर दिया मेरे घरक्यां नै? अरे करया के है? हैं? मेरा छूछक नहीं आया छोरे का ढंग तै, हैं? ब्याह में थमनै किमे नहीं दिया। अरे धरती में हाथ तो देश के टिके, देखे थम तो सारे धरती में बैठे हो। ईब छूछक नै कैद महीने हो गए, 5-6 महीने हो गए। कर दिए न्याल। तो ईब कौन सी बात होगी? थमनै न्यू बेरा के म्हारा ब्योंत के है, जिसा ब्योंत है उसा तो अगला नै करे दिया। ब्योंत, थारा ब्योंत जिंदगी में कोनी हो। तो अपणा घर ना अपणा चालेगा ना कि उन तै चाले? अपणा घर सुख शांति तै। सुख शांति, सुख शांति थम इस घर में रहण तै कोनी देंदी। दोनों की दोनों एक सी हो रही है। अर तन्नै तो एक ए काम सै, मुंह पे दड़ी, पोत्या मेकअप अर अपणा लिकड़गी मंदरां में। अरे मंदरां का भी नाम तन्नै बदनाम कर राख्या है। एक बार तो बोलण तै पहले सोच लिया करो, अक थम बोलण के लाग रहे हो, जो मुंह में आवै वो ही बकण लाग रहे हो। मन्नै के नाम खराब कर दिया? मैं के मंदिर में 24 घंटा बैठी रहूं हूँ? अब तो 24 घंटे का काम हो गया तेरा। हाँ, तो बहाने चाहिए थमनै लड़ाई के बस, और कोई। मन्नै लड़ाई का बहाने चाहिए? अरे तेरे तै 50 बार नू बता दी, तू इस घर में ढंग तै रह ले, ढंग तै रह ले, पर तेरे पर रह्या कोन जा के? पर तन्नै तो अपणा आली करनी, तन्नै तो भावै आशिक, आशिक तो बण। के होया? कुकर लौट गई? गात में जी रहे कोन रहे दिखे, अर मंदरां में जा है। हेलो। क्या हो गया रे? काट दिया कलेश माँ। मर गई के? और? अरे यो के करया तन्नै? अरे मारण की थोड़ी कही थी। सुनीता, सुनीता। मैं न्यू कही धमका चमका दे। मरगी, धोल में पड़दी मरगी। कर दे फोन और बुला ले रिश्तेदारां नै, करो इन्हें एक और नै। के बास और करेगी थोड़ी देर में। ठीक सै, इसके ये लक्षण थे और के इसका काज करांगे। आज बेरा लाग्या इस घर में बहुआं की के इज्जत है, पर आप या बात ना देखते कि आप भी तो इस घर की बहू हो, सासू ही बणे हो। चुप है। क्यों? शर्म आणी चाहिए आपनै, किसे की बेटी मार दी और उफ तक कोनी लिकड़ती थारे मुंह तै। क्यों? कुंवारे बेटे देखे कोन जावैं थे? अक एक बार ठप्पा मरवाणा था, अक मेरे ब्याह गए, अक इनमें कोई कमी थी जो तुम बहुआं नै मार दो हो? चुप रह, मन्नै तो लागे तेरे भी दिन लोवै लाग गए। अपणा सांस काटण की टाळे रहण दे। अच्छा। हाँ, रोटी खाण नै मुंह खोल्या कर बस। ना माँ ना, या गलती मत पाड़ो। इब ती मैं थारी इज्जत करया करती, क्योंकि मैं थमने माँ समझा करती। आज मैं थमने सास का दर्जा भी ना देती, क्योंकि मन्ने बेरा है थम दोनों खूनी हो, खूनी, समझे? अर के कहो, मैं दबूं थारे तै? कड़वे कड़वे ना देखो, बता दी है। थारी लुगाई नहीं हूँ मैं जो बर्दाश्त करूंगी। मैं थारा आदमी भी कोनी जो मेरे पै आंगली ठाओ। हाँ, तो मेरे कानी देखण की जरूरत ना है, ठीक सै? अर माँ, लेके लिकड़ अपणे पुत्तर नै। क्यों लिकड़ां? क्योंकि इब ती थमने ना बेरा पुलिस का डर के हो है, पर मैं बुलांदी आणा बाहर नहीं लगाऊंगी। अर या मार दी ना, इसके घर के के सोचो, आं कोनी, अक उन्ने बेरा कोन लागे। के बहाना बनाओगे? घर के आओगे ना, इतने तो बहुत कुछ हो जाएगा। अच्छा, इसका मतलब थम इनडायरेक्टली नू कहो कि इतने तू भी मर जाएगी। मैं सुनीता कोनी, आई बात समझ में? कौन मानेगा थारी? अरे क्या न मनानी है? इन्ने चून कड़वा लागण लाग्या, मैं ठीक कहूँ सूं। मन्ने ढंग इसा लागे, इसते पहली ठिकाणे या लाणी थी। मन्ने चून कड़वा कोन लगता माँ, पर थम अपणा सोच लो दोनों जणे, घणे उछलण की जरूरत ना है। लतड़्या में रह बेटी, लतड़्या में तै लिकड़ण की कोशिश ना करे। अर एक बात बताऊं, इसका तो क्या किमे होगा कि ना होगा, जे तेरे गेले को कहाणी बन गई ना, तो तेरे घर क्यां का इतना ब्योंत भी कोनी, अक हमने ठा के ना अर पुलिस चौकी ते ही ले जा। बस घर के कोनी, हाँ। वो भाई सै ले दे के एक। तेरी भलाई इसी में है, अपना जो हो ना, वो चुपचाप देखदी रह। बस, बतेरी के भरोसा माँ, देखते देखते थम मेरी आंखें फोड़ दो, क्योंकि थारे हाथ ना कांपे। हाँ, तो ऐसा काम ना करे ना तू। हाँ, आंख्यां तै आ जा। हाँ। अपना काम कर लो भाभी, और तो पाछे देखांगे। कर ले अपना काम, इसने हम आप संभाल लेंगे। रिश्तेदार आवेंगे, चाय पानी बनानी देख ले। जरूरत सै थारी। अरे माँ, कर लुगाई पताई ना कट्ठी। ठीक सै, मैं करूँ किमे न किमे। चौधरण, जो बनगी बात बनगी, उसने तो हम मेट नहीं सकते, पर इस छोरे का के करां, इसने तो माँ चाहिए ना। हम भी जाणां हां चौधरण, अक बालक का के कसूर है, अर उसका भी के कसूर था, बेचारी के दिन ना थोड़े थे। कसूर तो मेरा था, मेरे कर्म फूट रहे थे। यो चार आंगल का टाबर मन्ने पालना लिख राख्या सै। बाकी नू कहा करां जी, सांस पूरे हो जां नै, वो को थारा हाथ में, को म्हारा हाथ में। फिर एक बात बताओ, बालक का के करां, इसने माँ कड़े तै द्यां? मैं तो जी आस लेके आई हूँ, मेरी झोली में किमे की घाल द्यो, एक भिखारण आई थारे दरवाजे पे। इसी बात क्यों करो जी? चौधरण, बूढ़े हाड हो गए, अर घर में काकी ताई किसी हो सै, थमने भी बेरा है। के तो इस छोरे ने अपना ल्यो, अर के इस छोरे ने माँ ल्या द्यो। कित ल्या द्यां माँ, कित ल्या द्यां माँ? माँ थी, छोड़ गई मेरी बेटी ने। भगवान ने इतनी भी दया नहीं आई। इस बालक का क्या कसूर है? इतने थोड़े दिन लिख रखे थे तो इसने क्यों जमवावा था? टाल कर दे देने की। म्हारे जी पे बूझो न, जिस दिन तै गई है उस दिन ना रोटी खानी ना पानी पीना। बस सारी हाण इस छोरे के बारे में सोचे। चौधरण, चौधरी साहब, जे बुरा ना मानो तो एक बात कह द्यूं, माँ तो तम दे सको इसने। हम भी कड़े तै द्यां जी, है बालक की देख, राम माटी हो जाए, के करां हम भी? ना, ना करो जी, आपका बेटी है, मौसी भी तो माँ हो है, मेरे छोरे ने माँ मिल जाएगी। मेरा बेटा, जे मैं दूसरी जगह ब्याह के ल्याऊंगी, के बेरा किसी आओगी, छोरे का ठोकर मारेगी, मेरा माटी हो जाएगी। न्यू ना करे। तमन्ना ना। हाँ। सड़ी। ना, ना करियो जी। हैं? ठीक सै, चिंता ना करो, हम बोल बतला के आपने देवां हां जवाब। एक बार छोरी तै पूछ ल्यां। हम और ठीक है जी, थोड़ा जरूर करूंगी, मैं अपनी ओर तै पूरी कोशिश करूंगी, अक मेरे बेटे ने माँ मिल जाए। यो एहसान रहेगा जी जिंदगी भर। थम छोरे ने माँ देंदे, मेरे पर कर्जा चढ़ाओ, मेरे पर सात जन्म भी ना उतरे। ना जी, कर्जा वाली तो कोई बात कोनी। अरे द्योता तो म्हारा भी है, इसमें तेरा के स्वार्थ है? तू के न्यू चाहवै थी मेरी बेटी मरे? ये तो मेरी बेटी के भाग माड़े लिकड़े, के करां? तम भी न्यू चाहो, छोरा यो पल ज्या, इसकी करा माटी ना हो सुथरी। बस मैं न्यू चाहूँ जी, कोई और दूसरी आवे, उसकी ठोकरां में ना रुले। तमन्ना तो इसने अपना ना, ना चौधरण, कति चिंता ना कर तू, और भगवान भला हो तेरा। तने या बात म्हारे दिमाग में, म्हारे तो सौ सौ कोसां भी ना थी या बात। बिल्कुल, हर दम आगे जिक्रा कर दिया, ना तो हमने सोची ना थी। मेरा मान रह जाएगा जी, तमने आई का मेरा आदर मान रख दिया। बहुत भला हो थारा। ठीक है, मैं चालूं हूँ। चल बेटा, सारी कोशिश करूंगी मैं, तेरे काम में माँ होगी तो मिल जाएगी। कोई बात नहीं जी, आप ध्यान रखिए छोरे का। ठीक है जी, राम राम। राम राम जी। राम राम जी। चलो। श्याणा। हाँ। ठीक कहण लाग रही है। आपां ने सोचणी साचणी कोनी किमे। अरे सोचणी क्यों कोनी स्याणी, तै बात भूल गई के? अरे छोरी की सगाई कर राखी। ये चाहे किम्मे कर राख्या हो और किम्मे ना कर राख्या हो, छोरी इन्ने के देणी है। देख्या एक नौ का रिंगटा, राखण ने तो मैं भी राख लूंगी, मेरे के झाड़ां में हाथ जा हैं, पर उसने दादी चाहिए है। अर दादी की गेल गेल उसने माँ भी चाहिए है। जब म्हारे धोरै सै तो इसी तमने उड़ै ब्याहणी अर इसी आड़ै ब्याहणी, मेरी छोरी ने अर मेरे दोते ने, दोनों ने एक दूसरे की जरूरत सै। स्याणी, तेरी भावना भी समझूं सूं, अर मेरे भी घणा ए दुख सै। तू के सोचे मेरा दुख कोनी? फिर एक बात बताओ ना, आगल्या ने के जवाब दूंगा? अर छोरी मानने ना मानने? अगल्या ने किमे जवाब नहीं देणा, बस कह दे, न्यू कह जी, म्हारी छोरी आगे पढ़ण की कह है, कुछ भी कह दे, पर ब्याह की टाल कर दे। म्हारी छोरी जावेगी तो इस घर में जावेगी, ना तो फिर चल मान ली स्याणी, फिर एक बात और सै, छोरी तै बात तन्ने करनी पड़ेगी। के बात करेगा, के बात करेगा छोरी तै? छोरी ने कोनी पड़ी दिखती के? छोरी म्हारे तै ऊपर को होके जागी के? अरे बालकां का ऐसा ए काम सै। किसा ए भी काम कोन्या। हाँ, ठीक सै। तन्ने मनाणी सै, तू बात कर उससे। मैं आप कर लूंगी। बेटी, मैं मजबूर हूँ, पर उस मजबूरी का तन्ने भी बेरा है। आज तेरे ते जो किमे कही, मैं उसकी माफी चाहूँ हूँ। क्यों माँ? बाकी मन्ने न्यू ना बेरा था, मेरी बेटी एकदम तो मान जाएगी। आज गाल ना बके के, बड़ा प्यार आ रहा बेटी पे। आज तन्ने भी बेरा है ना अच्छी ढाल, तू उसकी जिंदगी बर्बाद करण लाग रही है। बेटी, कई बार इंसान ने अपने बारे में ना सोच कर ना, औरां के बारे में सोचना पड़े है, क्योंकि वो और बहुत जरूरी हो जा है। आज तेरी बाहण होती, तेरे ब्याह में आंती और रंग चाल आंती, पर के करां, के बेरा था अक या बनेगी, अक बाहण की जगह फिर तन्ने जाना पड़ेगा। वो एक नौ का रिंगटा, के बेरा कौन किसी आओगे उनके। तू के उस बालक ने प्यार ना करती? प्यार भी करूँ हूँ, अच्छा भी बहुत लागे है, पर माँ उस खातर जरूरी कोनी ब्याह करूँ मैं। मैं उसने अड़े भी राख सकूँ हूँ, अड़े भी माँ का प्यार दे सकूँ हूँ। ना राख सकते तमन्ना, तू के सारी जिंदगी आड़े थोड़ी ना रहेगी, ब्याह करके तो तन्ने भी जाना पड़ेगा। हाँ, तो फिर नानी, नानी पाल लेगी। नानी कितने दिन की है? नानी का 2 मिनट का ना बेरा। वो तो माँ किसे का ना बेरा, के बेरा कल मैं मर जाऊं, कोई और मर जावे। तो के करूं, मेरी जिंदगी बर्बाद होण लाग रही है। तू मन्ने एक खुशी तो दे सके ना, तू यो कर्जा तार दिए, तेरी माँ ने मैं पाल कोड़ कोड़ करी हूँ। तेरा सारी जिंदगी एहसान मानूंगी। मन्ने या खुशी दे दे बेटी, मेरी बेटी गई है मेरे बेटे ने छोड़ के। मन्ने उनके बेटे तै मतलब कोनी, मन्ने अपने दोते तै मतलब है। उसने पाल दे तू किसे तरिया, मन्ने और कुछ कोनी चाहिए। माँ, तेरे पाँव पकड़ूं, तेरी माँ तै कोई भी गलती हुई हो तो माफ कर देना। ठीक सै, तू जो कहेगी वो ही होवेगा। देख तमन्ना, मैं तेरे ते एक बात समझाना चाहूँ अर एक बात कहना चाहूँ कि तेरी बाण देख चली तो गई, पर उसकी याद ना गई है। अर जो बात सै ना, उसने मारनी भी इस घर में है। मारणिए? मतलब, बात सुन पूरी। मतलब मेरी भाण मारी गई है? मारी तो खैर कोनी गई। बात या है कि सिखाणिए बहुत आवैंगे तन्नै इस घर में। कोई किसी लगावैगा, कोई किसी लगावैगा। वा उन्हीं दुखां में वा मारी गई। मैं घणी समझाया करदा उन्नै, मैं भाई दूसरे की बातां में आया नहीं करै। अर कोई कह है तो के बात होगी, मैं तेरे गेल हूँ ना। पर वा हर छोटी सी बात नै दिल पे ले लिया करदी। अरे वा, उसकी जाण की उम्र थोड़ी थी कोई, मेरे छोटा छोरा छोड़ के चली गई। अर मेरा ब्याह करण का कोई इरादा ना था, मेरे कोई मन में ना थी कि मैं ब्याह कराऊं, पर मेरी माँ नै अर मेरी सासू नै अर सुसरे नै दाब दी कि भाई, बालक का सहारा हो जाएगा, थम ब्याह कर लो। मैं सारी चीज समझूं हूँ, आपनै सफाई देण की कोई जरूरत कोन्या। मन्नै भी बेरा है, शादी किन हालातां में हुई है। तमन्ना, मैं एक बात कहना चाहूँ, जो भी है मेरे तै सीमित राखिए, मेरे तै बताइए। हाँ, मानूं हूँ, यो रिश्ता टाइम लगावैगा एक दूसरे नै समझण तै, एकदम हो गया सब कुछ जो होणा था। पर मैं एक ही बात चाहूँ, मेरे छोरे नै सुथरी ढाल राखिए। चिंता ना करो, मेरा भी किमे लागै है वो। माँ बणन तै पहले मौसी लागूं मैं उसकी। सही कहा, मौसी तो माँ तै भी बढ़ के हो। अर देख, मानूं हूँ तेरी कोख तै उसनै जन्म ना लिया, पर पाळण आळी बड़ी हो है। तेरे हाथ में है यो घर, अर तेरे हाथ में है वो बालक, तै संभालेगी। संभाल लूंगी मैं अपने आप पे। बस मैं यह कहना चाहूँ, तू ही है किमे सै वो। अर बात या है कि किसी की बात में ना आइए, ना तो कोई किमे कहेगा। नाम मैं लेणा कोनी चाहता कि कौन के कहे, कौन के नहीं। इसमें मेरी खुद की बदनामी है। पढ़ी लिखी हूँ जी मैं, मन्नै झूठी और सच्ची बातां का बेरा लाग जाएगा अपने आप पे। अर कौन अपना है, कौन पराया है, या चीज़ भी मैं अपने आप पे समझ लूँगी। आप बिल्कुल भी मत ना डरो। मेरी भाण तो थी भोली, बेचारी नै कोई किमे कह दिया करता, वा मान लिया करती। मेरी सुनीता भोली थी, अर वो कह्या करै, आच्छे नै राम पहले ठावै। आप संभालो अपने आप नै। मेरे भी समझ में ना आ रही, क्यूकर दिलासा देऊँ मैं आपनै, के कहूँ। भाण मेरी भी गई है, पर इब कौन सा नाता निभाऊँ, पति आला, जीजा आला, या फिर तमन्ना, इब तो जो लेख लिखणे थे, वे लिख दिए ऊपर आले नै। इब तो जो नाते हैं, वे चलाणे पड़ेंगे। ना तो तू जीजा आला नाता रखेगी, तो मैं तन्नै जिंदगी में भी एक बहू का दर्जा ना दे पाऊंगा। तो कॉम्प्रोमाइज तो करना पड़ेगा एक दूसरे। कित ल्या के फंसा दी मैं, कुछ भी समझ में ना आ रहा। और के कहवै थे ये, कोई आवेगा, कहवेगा, के चाल रहा है इस घर में? यो तेरा है और यो मेरा है। देख ले, पसंद कर ले, फिर पाछै बरड़ावैगी। देणा लेणा यो हो सै। पहले कै कुछ भी ना दिया था, अर इब तमन्ना आई है ना ब्याही, सब किमे दिया है, अर रुपये भी दिए हैं। किसे बाप की ब्याहड़ी बेटी चली गई, तम आज भी या बात कहो कि उन्नै कुछ दिया कोनी। उस टाइम पे तो बहुत खुश थे। मैं न्यू कहूँ सूं, थोड़ी आवाज नीची राख, भीतर बहू सुणै सै, अर नहीं तो फिर तू मन्नै जाणै है। इज्जत का खतरा माँ। चुप रहिए, ना तन्नै बक देण देर लाग जाएगी, पर मन्नै मार देण देर ना लागेगी। छोरियां के दूसरे ब्याह कर जाणू सूं मैं। सही कहो माँ, आज एक बेस आया है, बड़लान ब्याह होगे तो चार चार बेस आवैंगे ना। और जब पुलिस नै बेरा लाग्या तो हथकड़ी घल जाएंगी ना हाथां में। चुप है, तेरे ती एक बार कही समझ में ना आवे, भीतर बहू सुणै सै। बहू कोन सुणती? सुणेगी बहू तो। माँ! बोलेगी। बहू सुणै है भीतर। बोलेगी के? माँ! चुप, सांस भी ना काढ जी, बता दी हूँ। ठा ले अपना पसंद आओ। कोन चाहिए माँ। ना चाहिए तो खड़ी मेरी तो दुरानी मर रही है, मन्ने तो दुख सै। अच्छा? हाँ। पर म्हारै दूसरी बहू आ रही है, नहीं, मन्ने दुख कोनी। अर मैं दूसरी तेरी जगह भी ले आऊंगी, सोच लिए ये बात। बेरा ना। के बात सै नी? हैं? इस तरह उदास बैठी है? के उदास बैठी हूँ? मेरा तड़के का ना जी हा गोत खाण नै हो रहा है। मन ठीक कोन्या, बुरे बुरे ख्याल आवे हैं। बेरा ना के, उसका तमन्ना धोरै फोन करना एक बार। तमन्ना तो सुथरी ढाल सै, काल तो बात करी थी। अर चिंता नहीं करया करै सै, बीमार हो जाए बिना काम। तन्नै चिंता क्यां की सै, नू बता दे। हैं? चिंता तो मन्नै। छोरी ब्याह दी थी, आधी सुथरी ढाल सै, दोहता भी सुथरी ढाल सै, फेर क्यों जी उठे तेरा? बेरा ना, ज्यूकर लुगाई नै बुराई नहीं सूझ जाया करै। मन्नै तो न्यू सूझ रही है, जी पकड़या जा रहा है, कदे कोई अनहोनी ना हो जा। बावली बात नहीं करया करै स्याणी। अर देख, बुरे विचार तो मन में ल्याणे ही नहीं चाहिए। तू जिसा सोचेगी ना, उसे विचार आण लाग जाएंगे। एकली बैठी बैठी सोचण लाग रही थी, और के विचार आवैंगे? अपणा काम धंधा लाग जा, सब किमे ठीक सै, दोहता ठीक, छोरी ठीक, बता क्यां की चिंता तन्नै? अरे दूध का जळ्या होड़ भी आदमी सीत नै फूक मार के पिया करै। या कहाणी है ना, बेरा कोनी, समझ में नहीं आ रही मेरै। तू है ना, बेरा के करूँ मैं? किम्मे कोनी करणा, हैं? अपणा घर का काम करै, सुथरी हांसू हांसू रह, सोणी ढाल। बता, ऊँ बिना काम की चिंता करण लाग रही सै। ए, उसनै कह, ये बाणिए कै, एक कट्टा खळ का गेर जाएंगे। हाँ, उसनै तो कह दूंगा मैं, आप्पे गेर जावै टेम्पो वाला, उसकी चिंता ना करै तू। ईंट उरै धर दी। के करण जा रही है? रोटी पो। लाकड़ी तैयार करूँ खुद खातर। लाकड़ी खुद खातर तैयार करूँ? यार, नू तो ना बोल रहा है। पहला माँ घर में गैली पड़ रही है अपणे सारयां कै, अर तै इसी बात बोलण लाग रही है। सही कहूँ मैं, उन्नै शर्म कोनी आंदी के दोनों जण्यां नै? कोनी आंदी। अर थम जो करण लाग रहे हो, वो ठीक कोनी, उनका साथ देणा अच्छी बात कोनी। मैं करण लाग रहा हूँ, मैं साथ देण लाग रहा हूँ उनका? मन्नै एक दिन भी साथ कोनी दिया। जिस दिन माँ गई थी ना उनके घरां रिश्ते खातर, मैं उस दिन भी रोया था माँ कै आगै, बहुत नाट्या था, माँ ये काम ना करै, तन्नै पहला वा बहू मारी थी, अर इब तै ऊपर तै रिश्ता लेके फेर चाल पड़ी। अरे, तन्नै धन चाहिए था, ये धन मिल जाए उस घर तै, हैं? उसके घर क्यां तै खबर पहुंचा सको थे थम, पर थमनै कोनी भिजवाई। स्याणी, कोशिश मन्नै बहुत करी थी उड़ै बेरा पहुंचाण की, पर माँ सै नस्ली है, कोनी बेरा पहुंचाण दिया मेरे तै। अच्छा। और इब भी थारी माँ नै कोई डर कोनी तो, एक मार दी और दूसरी की तैयारी सै। तमन्ना की बात कोनी करती, मैं अपणी बात करूँ हूँ। बावली हो रही सै, तन्नै कौण मारण देगा? तेरै आगै खड़्या सूं मैं, ठीक सै? खड़े हो, इतने इतने दिन में तो थम घर ना हो, थमनै के बेरा कड़ै मार के दाब दी। जिस तरह सुनीता गेल्या करया था ना, वाए तैयारी थारा भाई की अर थारी माँ की मेरे गेल्या। लेकिन एक बात बताऊँ। इसा कुछ भी कोनी हो, ठीक सै ना? इसा होगा ना तो हो जाएगा, मन्नै डर कोनी, लेकिन मैं इसा काम कर जांगी कि इन्नै बेरा लाग जाएगा अक बहू चीज के हुआ है। यार, इसी बात ना करै, तेरै कुछ भी कोनी हो। अर जाण की बात क्यों करण रही सै? जाओगी तो मेरे गैल ही जाओ, इस घर तै भी जाणा है तो कोई दिक्कत कोनी, ना जाण दूं तन्नै मैं, ठीक सै? तो स्टैंड ले ना फेर। थारे घर में बहुआं नै मार दे हैं, थारी माँ खुलेआम धमकी दे, थारा भाई धमकी दे, मेरे पे कुछ होता कोनी। मैं कहूँ बस, कहण के हो तम? यार, मैं के करूँ? मेरी माँ के घेटी में उठा दे दूँ के? दे दो। भाई नै मार दूँ के? मार दो, वे दूसरे की मारण लाग रही, वो कुछ कोनी। आपके भाई और माँ भाई माँ होगे। यार, मानूं सूं मैं सारी बात, मेरी गलती सै। सुनीता मारी थी उस टाइम पे, मन्नै स्टैंड लेणा चाहिए था, मन्नै बताणा चाहिए था, मन्नै कोशिश करी थी उस टाइम पे। अगर बता देते तो थारी माँ अर थारा भाई जेल चले जाते ना, थमनै डर तो यो था थारा घर खाली हो जांदा। इसी बात ना करै यार। कर राखी मन्नै बात, मैं आप देख लूंगी मन्नै के करणा। सुण तो ले, इसे उल्टे काम ना करै, इसतै घर खत्म हो बावली। मैं तो एक काम करूँ, इसनै लेके अर लिकड़ ल्यूं आड़ै तै, किते बाहर चला जाऊंगा ना, बढ़िया रहूंगा। अर एक काम करूंगा, सारा धन भी गेली ले जाऊंगा, ना तो छोरां नै मार देंगे ये तो। माँ बेटे दोनों एक से हो रहे हैं कसाई। सारी उम्र इनकी नौकरानी बन के रहेगी के? अक कदे खुद खातर या खुद की भाण खातर स्टैंड ले लेगी? मतलब? मतलब के? जमा ए भोळा भाठा हो रही के? क्यों तन्नै तेरा लोग मेरे तै कोनी बोलण देंदा? क्यों तेरा जेठ धोरै खुद कोनी बैठता या माँ म्हारे धोरै खड़ी क्यों कोनी होंदी? क्योंकि सुनीता जान तै मारी थी देवर नै, समझी? हाँ, उसकी और मेरी इस घर में कोई इज्जत ना थी। वा तो पूजा करण के ऊपर उस पर रोले होया करते, उस पर शक करया करते सारे जणे। और मेरे ऊपर नू शक करे, क्योंकि मन्नै उस खातर मैं बोल पड़ी थी ना, या बात थी। मतलब मेरी बाहण ने मारी है? इन्ने मारी है, इन्ने नहीं, तेरा धणी ने मारी है। और उसका साथ उसकी माँ ने दिया, जब वा मरी पड़ी, नीचे पड़ी थी ना, जब या बात कही थी, "मर जाण दे, मैं आप देख लूंगी।" तो फिर या बात तन्ने पहले क्यों ना बताई, बताण लाग रही? तू धोरै आई मेरे वास्ते ही। अरे तो मेरे घर क्यां ताईं बता देती, वे तो आए थे। अच्छा, इब देख लिए, क्योंकि इब मैंने तेरे ते या बात बता दी ना, आज या काल के भीतर भीतर अगला नंबर मेरा है। नू क्यूकर मार देंगे, फिर तो यही रहेंगे आड़े। यही रहेंगे, मेरे बाद नंबर तेरा है बेबे। बुड्ढी कित सै वा बुड्ढी? उरे कोन्या, परला घेर में जा रही बुड्ढी। बुड्ढी भी, तेरा लोग भी, सब उठै ए खड़े है। पंचायत होवेगी ना कि बड़ली बहू कुकर मारणी है, पाछे तो तेरा नंबर लागेगा। इन्हें सिर्फ ये चाहिए। तू चिंता ना करे, नू ना मारण दूं। अर मेरी बेबे मारी है ना, इब उनने मैं बताऊंगी। जब बदला नहीं ले लूं तो मेरा नाम भी असली तमन्ना नहीं। ओ दरिंदो, कातिलो, बाहर निकलो। के बात सै, क्यों चिल्लावै है? घणी ना बोल ले। तू के सोची, मेरी बेबे ने मार देगी, किसे ने बेरा ना लागेगा? मन्ने तो लागे तेरी भी खाल मसाला मांगे है। एक बात सुन ले, या तो सोच भी ना लिए। दूर उठ के बात कर। नहीं तो क्या कर देगी? जो तेरी बेबे का करे, वो तेरा कर। क्या? हाथ तो लगा तू। के किलकम किलका हो रहे हो? लगा, लोकेशन भेज के आ रही हूँ पुलिस धोरे, कितना बहम हो। के लोकेशन भेज आई? अर कुकर फालतू बोलण लग रही है मेरी माँ ते? आवाज नीचे, गुनाह की दीवार के पीछे खड़े हो, और स्यामी आणा पड़ेगा। आणा पड़ेगा? हाँ। किसका गुनाह? और मैं नाट्या था ना भाई। तमन्ना, नाट्या था ना मैं, किसी की बातां में ना आई यार, मन्ने बेरा तू बातां में आगी। बातां में ना आइए। क्यों? अगला नंबर मेरा इस मारी के? भाभी, क्यों मेरा घर उजाड़न पर तुल रहे हो? पहले तो वा मार दी थमने, ताने दे दे के, अर बेरा ना के के कही, अर इब इसने। आदमी आदत तै मजबूर हो सै, वो अपनी आदत तै बाज ना आवे, अर तू वाए है। अरे बेशर्मो, अरे इब तो शर्म कर ल्यो। तेरे लक्षण सै ना, वो आगे आण लाग रहे सै। मैं तेरे तै पहला समझाई थी, जिस दिन रिश्ता लेके गई थी तै, ठीक सै, मांगण खातर गई थी तमन्ना ने तो उस घर में। अरे तो तमन्ना ने मांगण कोनी गई, धन मांगण गई थी। नू इस चक्कर में गई थी, मैं बता दूंगा कि सुनीता तो दिया कोनी, छोटनी तो पक्का देंगे। क्यों एकली रह रही है? सारा क्यों बेच खोस के पकड़ा देंगे। ये क्या कहण लग रहा है? मैं सही बोलण लग रहा हूँ, दोनों माँ बेटे एक बोल बोलण लग रहे हो तुम दोनों। जेठ जी, एक बार फोन दियो थारा। भाई, मन्ने तो न्यू लागे है। ना, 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 या गलती ना कर दिए। दीपक है, के करूं? ठीक है। उसने मारेगी? भीतर जाकर फोन में देख, सब किमी है रिकॉर्ड। और विद लोकेशन। ले, चोई चोई करती आओगी अड़े। कर बात। ये क्या करण लग रही है यो? बावली बात करण लग रही है। रिश्तेदारां ने बुलाओ, थमने धन देंगे। Hello, police. Police? हाँ जी, अड़े एक पहले मर्डर करोड़ा है देवसर गांव में। ढाणियां में, गाँव बता दे, सीतामाल ढाणी, संदीप का घरां। सुन लिया जी? हाँ, जल्दी आ जाओ, दो कातिल हैं अड़ै ही। माँ बेटे। जी। तमन्ना, आरजू। आ जाओ। के माँ? के दीपक है, के तू सह देण लाग रहा है? अरे स्याणी, अपना तो पहरा दे दूं आराम। स्याणी। ब्याह हो रहा अपना तो, और इनकी बात मत ना आवे। क्यों? तू जिंदगी खराब करण लग रही है। फिर मेरी बेबे खरीद के ल्या रहा था के? यो कदम पहला ठा लिया ना, तो बढ़िया रहा। ना सुनीता मरनी थी, ना इस छोरी की जिंदगी खराब होनी थी। तो भाई के मारी को कड़ा सवा ना, तन्ने के मारी सै वा? अच्छा, इसने मेरे तो सारी बात बता दी थी उस टाइम पे। अचानक मर गई। हाँ, अचानक मर गई। अच्छा, अचानक मर गई, तो फिर उसका पोस्टमार्टम क्यों कोन करवाया? क्या खातर डर लागे था, हैं, कि तेरा सच सामने आ जाएगा? मैं नू कोन चाहूँ था कि मेरी बहू ने काटा पीटे, पोस्टमार्टम में हाँ, बस इन्हें ना अक्सर घर की बहुआं ने काट पीट के मारण का। माँ, देखो आगी गाड़ी। चल दीपक, मैं छोड़ के आऊंगा। ये वे सुनेंगे आराम तै जेल में बैठ के थारी आराम कथा। मार दो, के सबूत सै भाई? जब टिकेंगे ना बांगड़े, जब आप सच निकलेगा, आगे नै हो ल्यो। चल। आगे नै हो ले। मैं भी सूं। अर वा भी सबूत। ठीक सै, चल आगे। आगे नै हो ले। यो के करया? इब गलती कर दी मन्ने, इब थारा दुख हो गया। गलती ना करी, पर जेल में। तो दूसरे की भाण बेटी जान तै चली जा और आपका जेल में गया तो दुख होवे के? अरे आज ढंग का काम करया है, आज तो थमने चैन की नींद आनी चाहिए। पर बात तू भी ठीक कहण लाग रही सै। हाँ, बढ़िया काम हो गया ना तो माँ थन्ने ही मारार, मेरा दूसरा ब्याह करार, इसी कहानी में ना कितना बार बनती होगी। के बेरा, थारे माँ अर भाई सैं भी वे, अक दोनों धंधे आले हैं। मन्ने तो उन्हें देख के इसा ए लागे है। क्यों नहीं यो काम खोल राख्या है। ठीक सै, जा। भाई, म्हारी कहाणी थमने देख ली होगी, इस कहाणी तै के शिक्षा दी मिली है, वो थम भाई एक आधा भी अमल कर लोगा तो म्हारी कहाणी सफल हो जाएगी। इसी के साथ मैं जय हरियाणा, जय हरियाणवी।